पापा लिखले बनी लोग जौन गावेला नु कि बहुत प्यार करते हैं। इसके अलावा था भैया यही लाइफ बाबा तुमको सनम कितने रंग तिरंगा के अमर कहानी कितने लोग जान दिहले कितने लोग जान दिहले दिहले कुर्बानी तिन्हें रंग तिरंगा के अमर कहानी तिन्हें रंग तिरंगा के अमर कहानी कितने लोग जान दिहले कितने लोग जान दिहले दिहले कुर्बानी तिन्हें रंग तिरंगा के अमर कहानी तिन्हें रंग तिरंगा के अमर कहानी। आज के दिन हमनी के जौन दिन देखा तनी जा ई दिन देखावे खातिर हमनी के देश के कई वीर जवान अपन जान कुर्बान कइले बाड़े। कैसे भगत सुभाष देशवा के हाथ करके कइले कुंवर गंगा जी के भगत सुभाष
कर्मचारी कहल जाला, भले कतनो बड़ा नेता हो। हमनी के उहे कर्मचारी में से दूगो विशेष नाम महापुरुष रहे लोग, बापूजी आ नेहरू जी रहे लोग। आज ऐसे ने महापुरुष लोग के देन है कि आज हमनी के देश आजाद हो गया, अभी भी वो कार्य चलते बा। कर्मचारी रहे लो, अपन कर्म करत रहे लो। कैसे आज हमनी के देश आज के दिन आजाद बार बार से कहते कि 15 अगस्त और 26 जनवरी ऐसा दिन है कि स्कूल याद आइए जाला। क्या कि आज के दिन हमनी के कहीं जाए चाहे ना, लेकिन स्कूल जात रही जा पूजा ये देशभक्ति कुछ सॉन्ग होत रहे। ताई हमनी के तब विशेष धन्यवाद दिहल चाहिए जे बॉर्डर पे हमनी के सुरक्षा करत नहीं जा, जे भाई लोग केहू के पिता बा, केहू के भाई बा, केहू के सुहाग बा। आज उहे लोग के दिन बा कि आज हमनी के चैन से जा घरे अपन परिवार के साथ बनी जा। ताई ये गीत हम खाली यही से सुनैनी है कि हमार पापा के बड़ी मेहनत रहे, पापा आज सिखा के भेजले है कि जइह तो गीत गइह जरूर, आज न गए तो काल से फिर के गीत के पूछवाई बा। आज भोरे भोरे जब हम उठनी आंधी बाबा तो खिड़की जैसे ही खोला तो खाली राष्ट्रगान सब जगह सुनाता। हम खाली आज है बाबा 16 अगस्त के उहे झंडा अगर रोड पर गिरल हो तो कोई उठाइबो ना करी। आज के दिन दुकाने लोग झंडा किन के स्कूल ले जाता, घर में लगा होता, तो ऐसे लेकिन ना करे के चाहिए। आई एगो रंगदार सॉन्ग भैया के डिमांड बा।